कलकत्ता को ले हो हनीमून मनावे। हाँ कहाँ है देख ले कि जने के मेहरारू ही हो नहीं कर हनीमून मनावे चलो देख ले सुन ले हो एरिया कचरा पाड़ा लेके गइले ओकरा के। कचरा पाड़े गुंजन नहीं हटी के बगल में बा कचरा पाड़ा रूम ले ले फूल से सेज सजावल गई गदा उदा बिछावल गई सेंट मराई परफ्यूम मोई पति कितना खर्चा करते रहो अपने मूल बाप रे बाप तरवानी पति देव के होई ना इतना खर्चा हनीमून में कोई जला वो हनीमून के माने जाने ना ऐसे जानते बनी 7वां पास ब्यास के कौवा पास लड़की मिली रहा तो 7वां पास ब्यास के लड़कियों तो दूसरा तीसरा पढ़ल मिली हनीमून के माने जानबे ना करे सिखौल लड़की आई लव यू कहियो हमरा के गड़बड़ा के रह कोती आला भोंक भोंक अब जान जाए कि पूरा 10,000 रुपया खर्चा कइले सेज सजावे में गइले लगले पेटवा सुभरावे गृहस्थ भाषा में बोलते कि मेरा खेत है मैं इसमें गाजर रोपूंगा मौगी खुश भइल आ कह के सूत गइले फिर उहे दशा तीसरा दिन उतर ये मेरा खेत है खेत है इसमें तीती मिर्चा बोऊंगा तिती ठीक बा बोई तीती हां बाप फिर जाए लगल मौगी कहते कि नतिया मोहर भूगल बका चौथा पांचवा दिन गइले होंगे ये मेरा खेत है मैं इसमें बैगन बोऊंगा लंबा वाला बोई है खुश भइल खुश भी आ फिर जाके बहरी निकल जाते अंतिम दिन गइले क्या कहते हैं कि ये खेत मेरा था मेरा है मेरा रहेगा मैं इसमें लोहा टन गन्ना बोऊंगा ऊख खुश भाई जेऊ जाए के ठिकाओ तरह बोल तले कालर ध के खींचवे ना जब तारा नाती मैं इसमें मूली बोऊंगा गाजर बोऊंगा गन्ना बोऊंगा जौन मन करे तो अभी बो ना तो काल बटैया तोरा भैया के दे देबो।